अपने लोगन अभी देख रहा बानी DD1 कॉमेडी न्यूज। हम अपने लोगन के प्रिय दोस्त धीरेन्द्र चौरसिया अपने लोगन के हंसे और हंसाए खातिर आज हमनी के आ गइल बानी सन। आज के कॉमेडी शो में हमने लेके आए बानी सन अपने ला छोटा सा कविता के मार्फत से हमनी के अपने को सबन हंसा जाइया हंसावे जाए। चलिए शुरू कर जाओ आज के कॉमेडी शो में छोटा सा कविता और कविता का नाम रहल बा वाह वाह रे जमाना। अब अपने देख रहा बानी DD1 कॉमेडी न्यूज। ई कॉमेडी न्यूज में हमनी के रखने वाले से छोटा सा कविता और कविता का नाम रहल बा वाह वाह रे जमाना। घर में बाप लड़ता बेटा से, घर में बाप लड़ता बेटा से, देश में जनता लड़ता नेता से, बच्चा से बूढ़ तक करता मनमाना वाह वाह रे जमाना, वाह वाह रे जमाना। बाप मतारी से बड़का भइल बा ससुरा आसास, बाप मतारी से बड़का भइल बा ससुरा आसास, बेटा पर से बाप मतारी के उड़ा गइल बा अब आस। भाई बहन से घर से ज्यादा अब चलता सड़ुआना वाह वाह रे जमाना। नेत धर्म लोगवा के मन से उड़ा गइल, जनाना के चलते अपन बाप मतारी भुला गइल। मेहरारू सुतल बा मर्द बनावता खाना वाह वाह रे जमाना। अभी अपने देख रहे बानी DD1 कॉमेडी न्यूज। इमे छोटा सा कविता रहा अपने कैसा लागल, अच्छा लागल होई तो लाइक शेयर और सब्सक्राइब और कमेंट कर दे। हम आज के लिए इतना ही, अपन लोगों से हम विदा लेवे के चाहते। नमस्कार, प्रणाम।